ख़बर शामिल कयूं था कराची मां। मोहम्मद सलीम मेमून जी रिपोर्ट मूजिब कराची खे रोशनियुनि ऐं सफ़ाई सुथराई जो शहर चयो वेंदो हुयो, पर हाणे हिन वक़्तु बाबरकत वारे महीने में बि गडाफ टाउन जा ॻोठ, जिन में मेमून ॻोठ, पीर सरहंदी ॻोठ, हाशिम ख़ासकेली ॻोठ, गफ़ूर बस्ती ऐं ॿिया केतिरा ई ॻोठ गंदगी जे वर चढ़ियल। हर तरफ़ गंदगी जा ढेर। इलाइक़े जे मोज़िज़ीन यूनिस AK ख़ासकेली, मुश्ताक ख़ासकेली, उर्स ख़ासकेली, अनवर ख़ासकेली ऐं ॿियनि ओलह प्रेस क्लब जे सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त हिन बाबरकत महीने रमज़ान जे भलारे महीने में बि असां बुनियादी सहूलियतुनि खां महरूम आहियूं। असांजे ॻोठनि में गंदगी जे करे मच्छरनि जो आज़ार वधी वियो आहे। केतिरनि ई मूज़ी मर्ज़नि बीमारियुनि जे फैलजण जो अंदेशो आहे। सफ़ाई सुथराई न हुजण करे पूरे इलाइक़े में उल्टी, दस्त, बुखार, गले में सूर, मलेरिया बुखार समेत केतिरा ई ॿारड़ा मुख़्तलिफ़ बीमारियुनि में वरतल। इंतिज़ामिया अघूर निंड में सुतल। इलाइक़े में मच्छरमार स्प्रे बि न करायो वियो आहे हिन वक़्त ताईं। गडाफ टाउन इंतिज़ामिया करोड़नि जी बजट किथे इस्तेमालु पई करे, का ख़बर कोन्हे। असीं वज़ीर आला सिंध मुराद अली शाह, वज़ीर हेल्थ अज़रा पेचूहो ऐं बल्दियात जे वज़ीर समेत मेयर कराची खां मुतालबो था कयूं त नाअहल गडाफ टाउन इंतिज़ामिया जे ख़िलाफ़ नोटिस वठे, जिन रेन इमरजेंसी में बि को सफ़ाई सुथराई जो कमु न कराए सघी ऐं हर तरफ़ गंदगी जा ढेर लॻा पिया आहिनि। हिन इबादतुनि वारे महीने में बि असांखे सुकून सां इबादत करणु न ॾिनी वई आहे। गंदगी ऐं बदबू खां बचायो ऐं गंदगी इलाइक़नि मां गंदगी ख़तमु कराए इलाइक़े वासियुनि खे बीमारियुनि खां बचायो वञे, न त ॿी सूरत में असां एतिजाजी मुज़ाहिरो कंदासीं।